చిన్న चल गए ऊपर कम देगा तो चल गई कम कर चल गई लगी लगी यार बोलो कपड़े बोले कपड़े बोले बुले शेड बुले देखे शेड एने त करछन मैं शेड बोले सब गाम पाउजे हां खाली मोड़ देले हेला साइज रहला होलसेल लाइन काटे होलसेल ए काटे काटे ए लतो ए ला अंडे ले ए ला हां तांदू दे आದ್ರೆ ಇಳಾ ನಿಧಿ ಕಾಂದಿ ಹೋಗಿ ಹೇಳ ಅಮರ ಅತಿ ಏ ಬಿಡಿವೆ ಕನ್ನ ಬಿಡ್ತಲೇ ಹೇಳ ಹಸಿವನ್ನ ಕಾಂದಿ ಯಾರು किती कांदे ते कांदे लावायची आगे लगे लगे बोलू तुला कोणाची घे काढती काढती गेला कांदे तर कोण बढिया टेंपरा काढतो घरे केତେ टेंपरा काढतो ଲଗେଇ ବୋଲି ଏବେ କାନ୍ଦୁ ଯାଉଛୁ ରେ ଲଗେଇଲା ବେଳକୁ କାନ୍ଦୁ କ'ଣ ଅଛି କି ହେଇଗଲା ତତେ କିଏ କାଟୁଛି ନା କିଏ ଦେଲେ ତାଙ୍କେ ଧୀରେ ଧୀରେ କରୁଛନ୍ତି ଦିଆ ହଉନି ତାଙ୍କେ ଧୀରେ ଧୀରେ କରୁଛନ୍ତି ପିଲାଟା ବୋଲି ହେଇଗଲା କ'ଣ ଅଛି